अरे, ये वाला मुनगा शेर हरे। हाँ, हाँ। जाबोन का? चलो ना, अभी तो है? वो साइड ले अलग हो रही ना। वापसी में अलग कैसे होही? हाँ, वो साइड हो, वो साइड हो जाएगी। उस साइड होही ना। ये गांजर वाला बताइस मोला। हाँ। चलबो का अभी? अभी जाती बेरा कथा, जाती बेरा नहीं जानबो। जाती बेरा, आती बेरा लेट हो रही ना। तो चल ना, देख लेथन। वो आती बेरा आराम से आबोन कथा। हाँ। ये दे राजा, ये देख, उखल के देख, काय खा ले तो कुछ नहीं उखल। हव गा, अभी का है, छट्ठी होवत हे, त उगते सूरज से, कैसे कहे जी हो? डूबते चांद तक किहिस का है। मतलब बिहनिया के सूरज उग के चांद डूबही, तब तक के जाना है हमले से। तब तक जाना है। हाँ। फुल एंजॉय। त संगवारी हो, अभी हमन जावत हन ग्राम मुनगा शेर गांजर, जहाँ शिवलिंग प्रकट होए कहिके बोले जात हे। तो हमन तो कभी गे नहीं हन वहाँ, पहली बार जावत हन। तो आप सबो झन भी हमर वीडियो में बने रहो, वहाँ के सच्चाई आप मन ला देखाबोन कि का सही वहाँ शिवलिंग निकले हे या अफवाह हे, झूठ हे। तो आप मन हमर वीडियो में बने रहो। अभी हमन जावत हन ये मुनगा शेर गांजर। चल जाही। कोमाखान जाए बर तुमन ला, उहाँ ला रोड चल दिहिस हे। कोमाखान। ले ठीक है बाबा। धन्यवाद बाबा। डोकरा हमन ला। त संगवारी, अभी हमन जावत हन शिवलिंग के दर्शन करे बर, अउ जाते जावत हमन ला पता चल कि शायद तक अफवाह है करके। तो बिल्कुल आप मन वीडियो में बने रहो, वहाँ के सच्चाई हमन देखाबोन कि का हकीकत में वहाँ शिवलिंग निकले हे या अफवाह हे, झूठ हे। और रोड एकदम पूरा बहुत ही खराब है संगवारी। त अभी गांजर पहुंचे हन संगवारी हो, एकर बाद मिलही मुनगा शेर हमन ला। वहां से हमन जाबोन शिवलिंग स्थल के ओर, जहां कहे जात हे शिवलिंग प्रकट। त संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हन ग्राम मुनगा शेर, अउ आप मन देख सकत हो, ये हमन जावत हन शिवलिंग प्रकट होए तिही साइड। तो बस थोड़ा ही देर में हमन पहुंच जाबोन, अउ सब झन अपन अपन माथा में टीका लगा के आवत हे, ये आप मन देख सकत हो। थोड़ा ही देर में हमन पहुंच जाबोन वहां पे, अउ देखाबोन आप मन ला कि वहां कैसे माहौल हो चुके हे। वीडियो में बने रहो। हमन ला आगे जाना हे गा। ए दे वाहन पार्किंग स्थल है संगवारी हो। तो जी हाँ संगवारी हो, एला छोटे किशनपुर बोल भी सकथन हमन ह। अउ आप मन देख सकत हो यहाँ दुकान ही लगा हुआ है। दुकान वगैरह घलो लगे के चालू हो गए हे। ये आप मन ला देखात हे। जी हाँ संगवारी, हमन पहुंच चुके हैं शिवलिंग स्थल के पास में। वो आप मन देख सकते हो। जान दे ना, जान दे, जान दे, ओती आगे खड़े करबो। ये आप मन देख सकते हो। आगे तो रास्ता है का तो? आगे तो हमन ला निकलना है नहीं में। ठीक, आगे कर दो। ठीक है लगा। अरे भाई, ये धान ही अरे भाई, नारियल के वो कर देखा ना, पहाड़ लगे चालू हो गए। अरे भाई, कसम से। और सुन ना भाई, एक लड़का बच्चा है ना, वो देखे साले पहले, अगर इंटरव्यू लेबो चल तुम्हारा राजा है। हाँ। इंटरव्यू लेना है कहाँ भी। ए दे, ये हरे, ये लड़का रे, दी लड़का रे। ये लड़का रे? हाँ, वही हरे। वीडियो में देखे रहे होंगे। अच्छा रे, इंटरव्यू। संगवारी हो, ग्राम मुनगासेर में जो शिवलिंग प्रकट होए हे, ओकर बारे में हमन ये दादाजी से जानकारी लेबोन। दादाजी, यहाँ पे जो शिवलिंग प्रकट होए हे, ओकर बारे में कैसे पता चलिस आप मन ला कि यहाँ शिवलिंग प्रकट होए हे करके? हमन है ना, एला जब ले चौरा बने हे, चौरा साड़ा देव मढ़ाए हे ना, हाँ। तब ले हमीच मन साफ करत रहिन, नहीं, 15-20 साल हो गए होहा। हाँ। त मैं हा एती ओती चल दे रहेंव। हाँ। लेकिन डेली साफ होए हे। हाँ। त 2 दिन मंडी में घला आगे मैं, हाँ। हाँ। धान वान बेचे में, तहाँ ओकर बाद एक सेमरा ला लेके जाओ जी कहे रहेंव, टूट टूट के गिरथे तेकर ले। हाँ। जतको हे तोहर मन मर्जी दे दुहू कहे रहेंव। हाँ। त ओला काटे रही तो उ तनी लकड़ी नहीं लेगे रही, तब ट्यूबवेल ला बंद करे जात रहेंव मैं। हाँ। त एकरा देखेंव कचरा वाला। हाँ। त लइका मन रहे दू तीन झन। हाँ। त ओमन ला कथे, "चलो ना जी, साफ करे लागो जी एकरा ला, आज बिकट कचरा हो गे।" हाँ। त ओमन लइका मन ऊ किहिस, भागिस ओमन ह। हाँ। पहली, "त ले ना जी, बिस्कुट नहीं दूहूँ यार," कहेंव त हाँ। हाँ। "सही देबे?" कथे, "हाँ, सही दूहूँ," कहेंव त ओकर बाद ना, त फिर साफ सफाई करे बर भिड़िस। हाँ। त ले मैं बहरी आने जात हूँ कहेंव, तहाँ बहरी आन के आत ले तहाँ ओमन ह किहिस, या ये पथरा निकलत हे, एहे में पेड़ में जरी लेकर। हाँ, जरी लेकर। हाँ। तहाँ ओकर बाद तहाँ निकलत हे जी कहेंव, तहाँ ओमन ला ना 100 रुपया धरे, चला दे ओमन ला। हाँ। नारियल, अगरबत्ती अउ हार भर आनहू कहेंव। हाँ। तहाँ आनिस, तहाँ फोड़ेन, अउ कहीं नहीं करेन, तहाँ वो एक तो आदमी मेन रोड तो आत जात रहिथे नहीं। हाँ। तहाँ वो शुरू हो गए, कैसे, काय, काय, कहिके। हाँ। कई झन आत रहे ते मन, तहाँ वैसने वैसने शुरू हो गए। तो मतलब सही में यहाँ शिवलिंग प्रकट होए हे। हाँ। है नहीं दादाजी? हाँ। मतलब बहुत झन ला ये भ्रम हवे कि हाँ। अफवाह हे, झूठ हे, ऐसे नहीं, करके। भ्रम होतिस तो काबर दुख दर्द करतिस का, भ्रम होतिस तो। जो देखथे, हाँ। समझथे, वही समझ। हाँ, नहीं, वही ले कहा दादाजी, काबर? हाँ, हाँ। एक झन के ना तेनी पता बे, अनिक रह, चल दिस जी। ओकर ना 22 साल हो गए, ओकर बाई के जो ये रीढ़ के हड्डी में गेप रहिथे। हाँ। यानी 3-4 लाख खत्म खरीदा रहिस हो। हाँ। अब ते एके दिन लगाइस ना, एक दू दिन, हाँ। वो साफ हो गो, ओकर दर्द हो, सब है। त ओतका ल नहीं विश्वास करबे, कतका ल करबे, नहीं हाँ। ना? तो मतलब यहाँ जो शिवलिंग प्रकट होए, वाकई में सही है। हाँ। तो जी हाँ संगवारी, आप मन देख सकथो कतका झन यहाँ पे दर्शन करे बर आए हे शिवलिंग के। और दादाजी से हमन ला पता चलिस कि ये जानकारी बिल्कुल सही है। और आपो मन घलो जरूर आओ, है ना। यहाँ तक के पहुँच मार्ग के बारे में बता दे दादाजी थोड़ा, यहाँ तक पहुँचे के जो मार्ग है। बागबाहरा से खोपली पड़ाव, ओकर बाद मुनगासेर के हे तरह। बागबाहरा से भी बस आथे ना, दो तीन ठन चलथे। हाँ। बागबाहरा से रेवा तक। तो ओकर बाद बोड़ीदार तन ले बस भी चलथे। हाँ। ऐसे आना जाना के सुविधा हवे, बस के सुविधा। बागबाहरा से 22 किलोमीटर। आप मन यहीं के हरो भैया? हैं? ए मन, आप मन कहाँ के हरो? मुनगासेर। टुरीझर, कतक दूर हे यहाँ ले? यहाँ ले 15-16 किलोमीटर। आप मन कैसे जाने हो शिवलिंग प्रकट होए हे करके? वो गाँव में बताइस तो देखे। अच्छा, मतलब आदमी मन बताइस है नहीं भैया? आप मन सब यहीं के हरो भैया? तो बहुत ही प्रसन्नता होत होही भैया कि शिव जी आप मन के गांव में प्रकट होए हे। जय भोलेनाथ। जय भोले। तो जी हाँ संगवारी हो, आप मन देख सकथो, यहाँ पे हकीकत में शिवलिंग प्रकट होए हे, जो हमन आप मन ला बताना चाहत रहेन कि हकीकत है कि झूठ है, तो आप मन ला यहाँ हमन आके दिखाएन। और हकीकत में यहाँ शिवलिंग प्रकट होए हे, तो आपो मन यहाँ जरूर आओ। और आप मन ला यहाँ के पहुँच मार्ग मैं आगे वीडियो में बता दूँ। यहाँ से हमारा ग्राम मुनगासेर, आदर्श ग्राम मुनगासेर है और मैं राजू चंद्राकर, कोऑपरेटिव बैंक अध्यक्ष, पूर्व का सरपंच। ये हमारे ग्राम मुनगासेर में शिव जी का बहुत लीला इनका अपरंपार है। जो भोलेनाथ जी ने एक पीपर का झाड़ का वृक्ष के नीचे जो दर्शन हम समस्त ग्रामवासी को ये किए, दर्शन दिए। और दूसरा, यहाँ हमारा एक सदियों एक हमारे पास एक गांव से साँड़ छोड़े गए थे यहाँ, जी। जो नंदी जी, वो नंदी जी 40 साल पहले यह हुआ, उनका जब मृत्यु हुआ तो उनको यहाँ पे हमने मिट्टी में दब उनको ये किए। उसके बाद एक इनके पहचान के लिए एक पीपर का वृक्ष लगाया हमारे गांव के मुखिया जो सियान है वो। जी। उसके बाद ये इनका लीला अपरंपार है। एक छोटा छोटा बच्चे वही 10, 10:30 बजे के समय पीपर का झाड़ हिला और पीपर का झाड़ हिला तो पूरा पत्ता भी झड़ा। तो उसी में बच्चे लोग इसको देख रहे थे, तो साफ सफाई कर रहा था, तो उसी समय बच्चे लोग शिव जी को दर्शन बच्चे को पहले मिले। जी। और उसके बाद फिर गांव वाले को बताए, सियान को बताए, यहाँ का जो भी सबको बताया। एक दो माता जी नहा रहा था, जी। वो भी बोले कि ये क्या, कैसे पीपर का झाड़ हिल रहा है, ऐसा करके बताया माता जी लोग जो नहा रहा था यहाँ। जी। उसके बाद आके फिर यहाँ देखे तो शिव जी का यहाँ पे प्रकट है। जी। और जैसे अभी जो भी मनोकामना करके जो भी यहाँ से जा रहे हैं, जी। उनका मनोकामना पूर्ण हो रहा है। तो जी हाँ दोस्तों, यहाँ पर जो भी आ रहे हैं उनका मनोकामना पूर्ण हो रहा है, तो हाँ जी। आप लोग भी यहाँ पर जरूर आएं। हाँ जी। और हमारा वीडियो देखने के लिए बहुत बहुत धन्यवाद और जय भोलेनाथ आप सभी। हर हर महादेव, जय शिव शंभू। हर हर महादेव। आप सभी श्रद्धालु से निवेदन है, कृपया इस गांव में आएं और शंकर जी का दर्शन करें और मनोरथ पूर्ण करें। हर हर महादेव। तो जी हाँ दोस्तों, आप सभी यहाँ पर जरूर आएं। यहाँ पर भी किशनपुर जैसा माहौल बन चुका है दोस्तों। जैसे किशनपुर में भगवान शिव जी ने लोगों को दर्शन दिया था, वो यहाँ मुनगा सेर में भी लोगों को दर्शन दिए हैं। आप सभी यहाँ पर जरूर आएं। हमारा वीडियो देखने के लिए बहुत बहुत धन्यवाद। ठीक हो गए भैया। है? मोरो माड़ी ठीक होइस। ये जो है ना घुटना, ये बहुत सूजन और दर्द रहिस हे। हाँ, लगाते गायब हो गए। फिर रोज दिन में लगात हूँ, पीरा बहुत दूर हो गए, सूजन भी कम हो गए। हाँ। लेक में रखा हूँ मैं, और कहाँ है? एक काम करना, तेरे को ना मेरे मतलब थाने जाऊँगा, तो तेरे को जो पसंद आएगा ले लेना। Hi guys. तो जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन देखे हो कि यहाँ वाकई में शिवलिंग प्रकट हो हे अउ आदमी मन बोलत हे कि दुख पीरा सब तकलीफ दूर हो जावत हे। तो आपो मन यहाँ एक बार जरूर आओ अउ देखो। तो अब हमन चलथन गरियाबंद भाई अमलेश नागेश के यहाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।